श्रीराम समर्थ। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वत्यै नमः। श्री कुलदेवताभ्यो नमः। श्री सद्गुरुदेवताभ्यो नमः। करदर्शन व भूमिवंदन। कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविन्दः, प्रभाते करदर्शनम्। समुद्रवसने देवी, पर्वतस्तनमण्डले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं, पादस्पर्शं क्षमस्व मे। स्नानाच्या वेळी म्हणावयाचे श्लोक। गंगे च यमुने चैव, गोदावरी सरस्वती, नर्मदे सिन्धु कावेरी, जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। गंगा गंगेति यो ब्रूयात्, योजनानां शतैरपि, मुच्यते सर्वपापेभ्यो, विष्णुलोकं स गच्छति। गंगाद्वारे कुशावर्ते, बिल्वके नीलपर्वते, स्नात्वा कनखले तीर्थे, पुनर्जन्म न विद्यते। पापोऽहं पापकर्माहं, पापात्मा पापसंभवः, त्राहि मां कृपया गंगे, सर्वपापहरा भव।